सिंध हुकूमत जे हुक्मनि खे ज़िले इंतिज़ामिया हवा में उॾाए छॾियो। सांघर ज़िले जूं समूरियूं मालपिणियूं खोले छॾियूं। सांघर ज़िले अंदरि 50 खां मथे वबा सबबि जानवर मरी विया। केतिरा ई जानवर वबा में वरितल आहिनि, जॾहिं त अॼु सांघर शहर में हर हफ़्ते लॻंदड़ मालपिड़ी में हज़ारे जानवर पहुची विया आहिनि, जंहिंमें वधीक अंग बीमार ढोर जानवरनि जो ॿुधाए पियो वञे। त ॿिए तरफ़ सांघर जे आसपास जे इलाइक़नि में भाॻियुनि जे माल में बीमारी जूं दांहूं करे रहिया आहिनि त माल ढोर में तेज़ीअ सां बीमारी फैलिजी रही आहे। भाॻियुनि पारां दांहूं करण बावजूदि वेटनरी डॉक्टर मालवंत वटि नाहिनि पहुता। काफ़ी ढोर मरी वञण जा इतला पिणु मौसूल थिया आहिनि। ॿिए तरफ़ लोकल गवर्नमेंट जे CMO सांघर राब्तो करते ॿुधायो त असां SSP सांघर ऐं डिप्टी कमिश्नर सांघर खे लिखत में लेटर पिणु जारी करे छॾिया आहिनि, लेकिन इन्हीअ ते को अमल थींदे नज़र नथो अचे। ॿिए पासे डिप्टी कमिश्नर सांघर डॉक्टर इमरान हसन ख्वाजा राब्तो करण ते ॿुधायो त मालपिड़ियुनि खे मुकमल बंदि रखियो वेंदो। मालपिड़ी हलाईंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई करे FIR दाख़िल कराई वेंदी। कंहिंखे बख़्श न कयो वेंदो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।